तामावहजातवेदोक्ष्मीमर्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे जङ्गामस्वमृषानहौ अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथप्रबोधिनीं श्रीं देवीं उपये श्रीर्मा देवी दुषदां हंसोत्मामरण्यप्राकारामात्रां तृप्तां तत्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपये श्रियौ चन्द्रां श्रीं लोके देवदुष्टां दारां तां पत्नीमीं शृणुमहं प्रपद्ये लक्ष्मीमृतां पाम्रुणे आदित्यवर्णे तपसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्षोर्बिल्वः तस्य फलान्तपदानन्तमाजान्तराजात्वाक्या लक्ष्मीः उभयतु मां देवसखः कीर्तिश्च मणिनाथः प्रादुर्भूतोऽस्मि रात्रेऽस्मिन् कीर्तिमूर्तिं ददातु मे क्षुत्पिपासामनां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाथयाम्यहौ अभूतमृतवृद्धिं च सर्वान्युन्नतमेघ्नहाधौ गन्धद्वारान्तरादर्शां च पुष्टाङ्गरीषिणीं ईश्वरीकुं सर्वभूतानां तामिहोपये श्रियौ श्रीर्मे भजतु लक्ष्मीर्मे नश्यतु मनधक्का ममाकूतिं वाचः सत्यवसीमहि पशूनागो रूपमन्नस्य वजित्रैर्दामितः कर्दमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरपद्ममारणीम् आपस्रजनिग्धानिक्तीतुमतु मे कुले निजदेवीं मातरं प्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममारणीम् आर्द्रां निष्करणीं अष्टिं सुवर्णामेव मारणीम् धन्यवर्णामरणीं सुवर्णरजसज्जां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह नवः जातवेदो लक्ष्मीमर्वगामिनीं यस्यां हिरण्यं विन्दे जङ्गामस्वमृषानहौ श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मा देवी जुषदां पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपक्वये श्रियौ तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेण सदां त्वां वृणे तस्य फलान्तपसानदन्तु माजान्तराजाश्च भाग्या लक्ष्मीः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्णद मे गृहात् ईश्वरीकुं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियो लक्ष्मीर्मे नश्यतु पशूनागो रूपमन्नस्य विजयश्री श्रीधामिषः कर्पूरा दिव्यमंगल निरांजन दीपं दर्शयामि कर्पूरा नमस्करोमि नमस्करोमि हरों हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सकलोपचार सर्वोपचार पूजां समर्पयामः।